जय हो। सब गुरु भाई गुरु बहिना के हमार प्रणाम बा। और आज हम आप सबके एक सोहर गीत सुनाया जाता नहीं। अगर आप सबके अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में ज़रूर लिख के बताल जाओ और चैनल के लाइक सब्सक्राइब करके सपोर्ट ज़रूर कइल जाओ। अरे घरा में से बोलेली भाभी त देवर से अरजी करें, देवर से अरजी करें हो। अरे घर में से बोलेली भाभी ते देवर से अरजी करें, देवर से अरजी करें हो। देवर पड़ल बाने छठिया बरैया नदी ले आवो। देवरो पड़ल बाने छठिया बरहिया नदी ले आवो। ए देवरो हमारो जे भईने ललनवा नदिया ले आवो, नदिया ले आवो। एतना बचन देवरू घोड़वा पर चढ़े बैठे, घोड़वा पर चढ़े बैठे हो। देवरू चली दिहन बहिना के घरवा, बहिनिया दुअरा ठाड़ भईने हो। देवरू चली दिहन बहिना के घरवा, बहिनिया दुअरा ठाड़ भईने हो। अरे घर में से निकलेली बहिना भैया से पूछेली, भैया से पूछेली हो। भैया कवाना जरूरत हमरो पड़ल त मोरे दुअराया वेल हो। भैया कवाना जरूरत तुहके पड़ल त मोरे दुअराया वेल हो। अरे तू बाड़ू मोरी बहिनिया त तू से अरज करी, तू से अरज करी हो। बहिना पड़ल बाने छठिया बरहिया ले जाए तू के आवे नी हो। बहिना पड़ल बाने छठिया बरहिया ले जाए तू के आवे नी हो। बहिना भौजी के भईने ललनवा ले जाए तू के आवे नी हो। बहिना भौजी के भईने ललनवा ले जाए तू के आवे नी हो। अरे तना बचन सुनी ननदो त खुशी से मगना भैली, खुशी से मगना भैली हो। अरे तना बचन सुनी ननदो त खुशी से मगना भैली, खुशी से मगना भैली हो। ननदो कैली हली 16 हो सिंगारवा, चुनरिया चटकार ओढ़े हो। ननदो कैली हली 16 हो सिंगारवा, चुनरिया चटकार ओढ़े हो। ननदो कैली हली 16 हो सिंगारवा, चुनरिया चटकार ओढ़े हो। अरे आव आव ननदी महारानिया त तू घर के शोभा हो। अरे आव आव ननदी महारानिया त तू घर के शोभा हो। ननदो आई बैठलाली पलंगिया भतीजवा खेलावो। ननदो आई बैठलाली पलंगिया भतीजवा खेलावो, भतीजवा खेलावो हो। पलंगी पर बैठी ननदिया भतीजवा खेलावे, भतीजवा खेलाएली हो।
अब की सोनावन के हरवा भौजी से फुरुमावेली हो। भौजी ले अब की सोनावन के हरवा भौजी से फुरुमावेली हो जवन मांगन ननदो मंगबू त सब हम पूरा करब हो। अरे जवन मांगन ननदो मंगबू त सब हम पूरा करब हो। ननदो दे द भतीजवा के असीसिया की लाल हमरो सुखे रहे हो। ननदो दे द भतीजवा के असीसिया की लाल हमरो सुखे रहे हो। त जे भी भाई बहन ई सोहर गीत सुन रहल बाटे सबसे हाथ जोड़ के प्रार्थना बा, अगर ई सोहर गीत आप सबके अच्छा लगल होई तो कृपया करके कमेंट बॉक्स में लिख के ज़रूर बतावल जा और चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर कइल जा, सपोर्ट जरूर कइल जा। जय।